जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ अपन छिरहा गांव के जंगल में। आप मन कोई छिरहा गांव के जंगल में गुम गए हो या तो गंवा गए हो, तो कैसे आप मन ला 3-4 दिन के गुजारा कैसे करना है, आप मन ला मैं सिखाऊँ भाई हो। तो भाई हो, तो गाइस, भाई, ये भी बोला तो बाबू बोले, भाई, पहले मोला उठा यार, हाथ गोड़ टूटे कर लगा गुरमा। अरे, मसाज उसाज करे पर मोबाइल उठा भाई, मोबाइल है यार। मोबाइल ला गिरा रहे यार, 5000 के मोबाइल। वीडियो बनात बनात जात ना, बुरमारी के लही में टकरा में ढान गिरे भाई, बस। हाँ, हाँ, हाँ। चल, दोनों मिल के बनाबो वीडियो। ले, ठीक है, हाँ, चल, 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 चल तो। तैं कैसे कैसे गिर जात हस तैं, हाँ, वीडियो उडियो बनात तोल बनाव लानी आय का, एकदम से अलकरहा टाइप से। ये तो तैं कौन से विचित्र प्रकार के प्राणी है भाई, दीपक भाई? अरे, हमर ना छिरहा गांव भर में मिलथे इसना प्राणी हा। तो भाई, ये बोइर के पेड़ में का खाथे गा? ए हा बोइर के पेड़ में बेंदरा हा बेल ला खात गा, विचित्र प्राणी है, कुछ भी लाके खा सकथे।